हल जंप था जेको वडो जंप हल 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 मतलब डाठी रान की रोण बुखा गया डाठी। हां यार सही तो चई हल त दारे भजंदा जेको पेरी हल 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 अद्दा छाचो बच्चा छाचो अद्दा भूख लगी है मानी दे बच्चा मानी खाइंदो बच्चा घर में कुछ भी कोने को मां पण तवा कलर वाली भूख थे बस रब का दुआ है तो को फरिश्तो अचे तो असा पेट में को दाणो पे बाकी कुछ भी कोने बच्चा दुआ कर दुआ कर बच्चा वन दिसिया बाहर केरा बच्चा वन वञे के वॾे सॾु करिया वञे दादा बहन भाई आया टाटा सूटा बूटा पातल रंग का वडेंगे सर के। हां मां वञा तो मकरी बा हुकुम तो छाचो हेॾे चेॾे ॿाहिरि अच आसमा काके का एनआईसी वगैरह ऐं फैमिली जे हवाले सां उन्हनि खां पुछ त केतिरा उन्हनि जा फैमिली मेंबर्स आहिनि या छा उहो उन हवाले सां काके खां पुछ अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम बच्चा अरे हाल मदद तंजीम मंगायो ऐं साईं दादी ना तां ॿुधायो तां घर में घणा भाती बच्चा असां टे भाती आहियूं ए उन्हनि जा नाला ॿुधाए। हा मुंहिंजो नालो रमज़ान रमज़ान हिकिड़े जो मोलू मोलू ऐं नंढो जेको आहे उहो ढोलू कोलू जी हा ऐं पंहिंजो एनआईसी ॾिजो इनमें से बच्चा इहा न इहो हाजी काका काका ॿिया जेके तो नाला लिखाया उन्हनि खे वठी आ त जल्दी असां इमदाद ॾियो असांखे ॿियनि ते वञिणो आहे हा हा जल्दी जल्दी भी ढोलू बोलो जल्दी तो इमदाद दो मिले जल्दी जल्दी अचो बियो बच्चा बियो ही समय जी अरे इन्हनि खे जल्दी इमदाद ॾे त असां ॿियनि ते हलूं यार असांजो कमकार आहे अच्छा बाबा अचो वठो वठो खणो बाबा खणो साईं महिरबानी वञो वञो बस महिरबानी बस साईं हलो हलो बच्चा, हलो अॻियां, हलो अॻियां, महिरबानी साईं महिरबानी तव्हां अरे फोटू कढाइण त विसरी वियो अरे दर ठड़का तरसो सॾ था बाबा हुकुम कयो छा थियो काका जो जेको इमदाद जो सामान हो न ऐं तुंहिंजा जेके नंढड़ा उन्हनि खे वठी आ थोरो कमु आहे हाज़िर बस तकिड़ो वठी अचनि बोल अचो खणी तो सामान खणी तो पकड़ पिया चवा अचन अचो अचो बच्चा अचो अचो तव्हां हेॾा वियो हिते ई वियो काका तूं हिते ई वे हा बाबा तव्हां बि हिते वियो नंढड़ा हा बाबा ही समय जी सर मोबाइल वटि हिन में फोटू था कढ जी सर सुठा अचनि VIP हा जी हाँ सर तव्हां ईअं कयो हाँ अचनि पिया जी हाँ सर अञा हिकिड़ो कढ जी सर थोरो हथ ईअं कर हाज़िर बच्चा हाज़िर जबरदस्त वाह रखंदासीं अरे खणो ई हाणे हलो हाज़िर साहब हाज़िर महिरबानी तव्हांजी महिरबानी मुंहिंजा मालिक मुंहिंजा पालण हार तूं ग़रीब मिसकिननि खे पाण रोज़ी ॾे ही तुंहिंजा बंदा ॾाढो ज़लील था कनि मुंहिंजा मालिक ॾाढो ज़लील था कनि